ए, मार, मार, मार। अरे मार, मार न रे नुगड़ा, ए नुगड़ा। अरे मार, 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 मार। मार कहत हे? ओह नो! मारेच बर आए हों रे। साले निपरवा गधा कहीं का। अरे बाबू, काय होगे? 10वीं में दोस्त बार कोन फेल होथे बे? अरे बाबू, रुक ना गा, एकनी फ्री फायर खेलत हों, भुइयां होन दे, फिर मार लेबे। खाली दिन रात game, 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 free fire खेलत, चल निकल। भाग। हे भगवान, बिक्कट अलकरहा सपना देखेंव। हे भगवान, बिक्कट डर लागत हे। साला साल भर तो मैं फ्री फायर खेल लेंव। घर के मन ऑनलाइन पढ़ाई करे बर मोबाइल बिसो दे रहिन। हे भगवान, कुछ चमत्कार कर दे, मैं 10वीं पास हो जाऊं। हे भगवान, गणपति बप्पा। वाह बेटा, अब याद आइस मोर। 1 किलो लड्डू खवाहूं तोला। 1 किलो लड्डू? पास कर दे बाबा। नमस्कार। हमारा देश और पूरा विश्व आज कोविड-19 की चुनौती का सामना कर रहा है। कोविड-19 अभी खत्म नहीं हुआ है। हेलो। हाँ नीलू भाई। हाँ पीलू, बोल। हमन पास हो गए हैं। का कहत हस? हाँ। सच में? अरे तो भाई, कोरोना के महामारी हर बढ़ गे हे, सब्बो तरफ मनसे मन मरत हें। एकरे कारण काली ले लॉकडाउन लग गे हे। कारण हमर छत्तीसगढ़ सरकार हर 10वीं और 12वीं जनरल प्रमोशन कर दे हे। अरे मजा आगे। हाँ। चल ठीक हे। बेटा लड्डू। अरे बप्पा, मैं तो मजाक करत रहेंव, तहूँ का सीरियस समझ गे। ले ना, एक लड्डू खवाहूं। ते तो मोर प्यारा गणपति बप्पा हरस। वाह बेटा, मोर ले चीटिंग। अरे नीलू बेटा। ये रिवाइव कर ना, रिवाइव, रिवाइव। अरे रुक तो, रुक तो, रुक तो। अरे मोर बाबू हर नॉक भी लागत हे। तोर बाबू घलो फ्री फायर खेलथे का? अबे फ्री फायर नहीं खेले बे, वो बनी लागत हे। अरे नीलू बेटा, नीलू बेटा। तेरा कभी। हे भगवान। ले मरा दिस रे। ए बापू, ए बापू, का होगे? ए बापू, का होगे? ए भगवान, ए भगवान। जिंदा हवे अभी, मरे नहीं हो। जा, गुड़ाखू बिसो के ले आबे 50 रुपए के, नहीं तो नहीं बाँचों ना, मर जाहूँ। गुड़ाखू? अरे, लॉकडाउन में दाल भात नहीं मिलत हे, गुड़ाखू कहाँ ले लानों? मैं नहीं जानों, त कहाँ ले भी लान, मोला गुड़ाखू चाहिए। हाँ, हाँ, मैं देखत हों बाबू। कोन हे? का चाहिए? गुड़ाखू हावे का? हाँ, 200 रुपये पाव। कहाँ गिस रे? ए, उठ, उठ, उठ। ए, उठ। अतक महंगा? हमन गरीब के बारे में तो कुछ सोचो। लॉकडाउन के गलत फायदा मत उठाओ। अरे, तोला लेना हे तो ले, नहीं ले, पहली फुर्सत में निकल। अब का करबो, मजबूरी के नाम महात्मा गांधी हरे। दे। साला गुड़ाखू करना मतलब भीख मांगना हो गया आज के दिन। ए बापू, ते गुड़ाखू घिसना बंद कर दे, नहीं तो भीख मांगे लग जाही। का होगे? काबर बे? गुड़ाखू के दाम ह बिकट बाढ़ गे हे। इस साल सब दुकान वाले मन लॉकडाउन के गलत फायदा उठात हे। ऊपर वाला सब देखत हे, फल मिलही एक दिन। ऊपर वाला का देखही, वो तो काली ले भाग गे लॉकडाउन में अपन गांव। मैं किराएदार के बात नहीं करत हूँ। भगवान के बात करत हूँ, भगवान के। अरे भैया। का हो गए? राजश्री हवे कि नहीं? तो 5 के दे ना। रुक, रुक, लाना था। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। ले। ई का भैया, आधा राजश्री? 5 रुपए में आधा नहीं दूँ तो पूरा दूँ? बढ़ के दाम, 10 रुपए हो गए। ले लूट ले, लूट ले ना, लूट ले। ए गोटिया सेठ। हाँ। का का साग भाजी हे? पताल हे और भाजी। पताल का रेट हे? 100 रुपया। अउ भाजी हा? वहू 100 रुपया। अरे, अतक महंगा? का खास बात हे तोर यहाँ के साग भाजी में? अरे, मोर यहाँ के भाजी साग में सैनिटाइजर लगे रथे। अरे, ऐसे का? ले, 10 के पताल अउ 10 के भाजी दे दे। No, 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 no. हाँ पीलू, अउ का हाल चाल लॉकडाउन में? अरे रुक तो, रुक तो, एक मिनट रुक। गोटिया सेठ कइसे खांसत हे, एकदम बिकट खांसत हे। का हो गे रे एला? काली तो बने रहिस हे। ओ नीलू भाई, यहाँ कैसे? अरे एती डहार जात रहेंव, ये गोटिया सेठ खांसे के आवाज आत रहिस हे। ऐसे? चल देखथन, चल तो। चल, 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 चल। ए गोटिया सेठ, का हो गे तोला? कइसे बिकट खांसत हस? यार, तो कोरोना के लक्षण हे। चल, चल, भागा निकल ले। रुक, रुक, रुक। अकेला हे, एकर मदद करथन। तोर करा वो निपुरवा डॉक्टर के नंबर हे का बे? वेस्ट तो। दे, देख तो। हाँ, वो दे हे, फोन कर, फोन कर। अउ ओला बुला। हेलो, हाँ डॉक्टर साहब। और कैसे, तबीयत खराब है का? हाँ। बुखार उखार आना थे? बुखार और खांसी हो गई। और हाथ पैर दर्द करत हे कि नहीं? हाँ। कोरोना के तो पूरा लक्षण दिखत हे। तो घबराए के कोई बात नहीं है, मैं दवाई दे देता हूँ। इला सुबह शाम खा, दो टाइम, ठीक हो जा। लेकिन 15 दिन तक घर में रहिहो, कहीं नहीं निकलिहो, ठीक है? बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर साहब। ये धन्यवाद मोला नहीं, मन ला कहा। आप मन के बहुत बहुत धन्यवाद। और मैं बहुत मतलबी हो गए रहेंव, मोला क्षमा कर दो। हेलो, जय जोहार संगवारी हो, मैं नीलू, ये पीलू और ये हमर किशोर भाई। आप सब झन ला सबसे पहले हम माफी मांगत हन कि हमर वीडियो काफ़ी लेट आइस हे और अभी जो सबसे बड़ी समस्या है कोरोना महामारी के, तो एकर चलते हमर वीडियो भी थोड़ा लेट आए हे और यही संदेश ला हमर कॉमेडी के माध्यम से आप सब झन ला देना चाहत रहेन। पता नहीं सफल हो पाएन कि नहीं हो पाएन। ये हमर किशोर भाई है और हमर वीडियो में बहुत सहयोग दे हैं और ये मन के भी एक यूट्यूब चैनल है, बाबू एंड बाबा। बाबू एंड बाबा। तो ये मन के भी एक वीडियो में मैं हर आए हूँ, वो देख लो, डिस्क्रिप्शन में लिंक डाल दे हूँ, बकायदा सब्सक्राइब कर देने करे बाबा। ये बाबू एंड बाबा के चैनल है किशोर भाई का अपने। तो जितना प्यार मोला हमर चैनल देवत हो, वो प्यार मया दुलार अपन किशोर भाई के चैनल दो और मिलजुल के हमन आगे बढ़ना है। तो मिलथन अगला वीडियो में, तब तक जय जोहार। टाटा। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, छत्तीसगढ़िया।